सबके के जय मसीह की। फिर से एक बार सादरी Bible study channel में मरोरे मन के स्वागत करो ना। और फिर से मैं परमेश्वर के एक बार धन्यवाद दून कि इस समय के हमज में जोड़लाक कि हमरे बाइबल में से कुछ बातों के हमरे सीखे सको। और मैं विश्वास करूँ कि तोहरे मन कर मोर थंबनेल के देख के समय है के विश्वासी सावधान, इस संसार कर लखे ना बना। तो मोर प्रियो, जे वीडियो आइज जे मोय जे वीडियो बनाए कर जे मोर मकसद एक केखो ठेस लगे लगिन या केखो चोट पहुँचाए लगिन या केखो मैं दुख दे लगिन ये वीडियो के मैं नहीं बनाए लगी हो, बल्कि आइज जे मोय बाइबल में से जे बात के बताए ले जात हो ये हमार आत्मिक जीवन के लगिन बहुत ही लाभदायक है। कल के परमेश्वर का वचन हमरे के सिखायल, परमेश्वर का वचन हमरे के बतायल कि हमरे के हमेशा चौकस रहे के चाहिए, हमरे के ध्यान देवे के चाहिए, ना कि हमरे के हे मैं इसने चलबो, हे मैं तो इसने जीवन जन उस प्रकार सोचे के नहीं, बल्कि हमरे के जे चल चलन चले का है उकर से कहावे का है परमेश्वर कर महिमा होवे के चाहिए। तो आज कर ये वीडियो बनाकर खास मकसद मोर इ ना लगे कि खुद दुख पहुँचे कर, बल्कि मुई कर द्वारा सलाह देख ले चाहोना और हर एक विश्वासी जन के परमेश्वर कर राह में एक सही परमेश्वर का भाई मानते हुए चले सकबन और चले सको। कल कि तोहरे सिर्फ नहीं बल्कि कर में मोई भी हो मोके भी करे का है, सिर्फ मैं तोहरे के कहबो और मैं नहीं करबो वो भी ना लाए, बल्कि हमरे के सुबह के चे मिल के परमेश्वर का भाई मानते हुए हमरे के चले का है। तो हमें समय के देरी नहीं करते हुए आज कर बाइबल स्टडी को और हमरे ध्यान करो। तो सबसे पहले मैं पढ़े के लिए चाहोना आज कर जे बाइबल वचन में फर्स्ट पढ़े के लिए चाहोना दूसरा कुरिन्थियों 6 कर 14 से लेकर 16 कर ए पार्ट तक मैं पढ़े के लिए चाहोना। मैं हिंदी बाइबल में पढ़त हूँ और तोहठिन भी बाइबल है तो बाइबल खोल के तोहरे देखे सकला। अविश्वासियों के साथ असमान जुए में ना जूतो, क्योंकि धार्मिकता और अधर्म का क्या मेलजोल, या ज्योति और अंधकार की क्या संगति, और मसीह का बलिया के साथ क्या लगाव, या विश्वासी के साथ अविश्वासी का क्या नाता, और मूर्तियों के साथ परमेश्वर के मंदिर का क्या संबंध। आमीन, हालेलुया। तो सच में मोर प्रियो, एक में देखे सकेला कि अविश्वासियों के साथ असमान जुए में ना जुतो। हमें देखे सकेला खेती बाड़ी जेमन करे ना दो ठो बैल रहेला, अगर ओकर में से एक छोटका हो जाएला और एगो बड़का हो जाएला तो उमन सही रीति से सामान्य रीति से उमन हाल चास करे नहीं सकमन। काली कि एगो छोटका बड़का उमन कर जे ओकर में जुआ लगल जैसे से का हुई छोटका बड़का अगड़ बगड़ हो जाए, जेकर कारण से ओ हाल चास सही रीति से नहीं होवेला। उसी प्रकार मोर प्रियो परमेश्वर का वचन से हमरे के का बताएला, जब हमें कुरिन्थियों की किताब में पढ़ेला अविश्वासियों के साथ असमान जुए में ना जूतो कहेला, और कहल कि धार्मिकता और अधर्म का क्या मेलजोल, ज्योति और अंधकार की क्या संगति कहेला। हमार धार्मिकता और अधर्मी, ज्योति और अंधकार उमन कर में से का रिश्ता है कहेला। ज्योति वो ज्योति है कि अंधकार अंधकार ही है कि वो कभी भी एक नी होवे सकेला। ज्योति और अंधकार कभी एक नी होवे सकेला। से चलते कहेला बलिया अगर एक समझे नहीं सके था हले मैं बताए के लिए चाहो ना, और मसीह का बलिया के साथ क्या लगाओ, मतलब बलिया जे है के ये शैतान का नाम है के, और बलिया और जे शैतान और यीशु मसीह का से कहा लगाओ है कहेला। और ऊपर नीचे देखे सकेला विश्वासी के साथ अविश्वासियों का क्या नाता, और मूर्तियों के साथ परमेश्वर के मंदिर का क्या संबंध। मोर प्रियो, आज हमरे देखे सकती कि यीशु मसीह और शैतान कर का लगावा है, विश्वासी और अविश्वासी कर उनके के बीच में का लगावा है, का नाता है। और दूसरा बात देखिला मूर्ति और परमेश्वर का मंदिर कर का संबंध है। मोर प्रियो, आइज हमर जे इस संसार में रहते हुए हमरे का होवे के लगे कि आइज हमरे उस संसार कर लखे, संसार के लोग मन जिस प्रकार करे ना, जिस प्रकार उमन घूमेन फिरे ना, उसी प्रकार आइज हमर जीवन भी होवे के लगे। विशेष करके एखन जे अन्य जाति मन कर, जे हिंदू मन कर, विशेष करके जे दीपावली और जिसन हम देखे सकीला जे दुर्गा पूजा कहल, वो चीज़ मन आवे के लगे। और एकर में बहुत बेर हमर मसीह विश्वासी मन भी का करे ना कि वो दीपावली में या वो दिवाली में, वो दुर्गा पूजा में का करे ना, वो मन इन्वॉल्व होवे ना, वो काली पूजा में इन्वॉल्व होवे ना। मोर प्रियो, परमेश्वर को वचन का बताएला कि मूर्तियों के साथ परमेश्वर के मंदिर के का संबंध? हमरे वो परमेश्वर के मंदिर की और हमार साथ का कहे ना, वो मूर्ति का संबंध है? मोर प्रियो, हमरे के इस चीज़ के ध्यान करे का है कि परमेश्वर का वचन का बताते, परमेश्वर का वचन हमरे के का सिखाएला, ओके हमरे के ध्यान करे का है। काली की मोर प्रियो, आइज हमरे परमेश्वर का सच्चाई के जानते हुए भी हमरे पहले जे अंधकार में रही, उसी प्रकार हमरे चले के लगी। हमरे वो मूर्ति पूजा जब होवेला तो हमरे मूर्ति पूजा की ओर जेला। जब ऑर्केस्ट्रा प्रोग्राम होवेला, जहाँ परमेश्वर के महिमा नहीं होवेला, हमरे ऑर्केस्ट्रा प्रोग्राम में जइला। हमरे मेला घूमे के लिए जइला। का जब हमरे मेला जइला, का वो क्रिश्चियन मन कर रहेला वो चीज़ हो? नहीं मोर प्रियो। घूमे पाप ना लाए, लेकिन अन्य जाति का जगह, जहाँ अन्य जाति मन कर देवी देवता कर प्रशंसा होवेला, जहाँ देवी देवता कर मन कर उत्साह उठाल जाएला, उस जगह में का हमरे के मसीह जन के इन्वॉल्व होए का है? नखे मोर प्रियो। खाली कि हुआ से जीवित परमेश्वर का महिमा नहीं होवत है, बल्कि संसार कर देवी देवता, जेकर में उद्धार नखे, से चीज कर हुआ महिमा, प्रशंसा, बढ़ोती होवे के लिए। काले कि पहले के समय में हमरे भी का रही? अनजान रही। पहले के समय में हमरे भी अनजान रही, परमेश्वर के वचन के हमरे भी नहीं जाने के रही। जिस प्रकार हमरे पहला कुरिन्थियों किताब 12 अध्याय कर 2 पद में इस प्रकार लिखा है, "तुम जानते हो कि जब तुम अन्य जाति थे तो गूंगी मूर्तियों के पीछे जैसे चलाए जाते थे, वैसे चलते थे।" मोर प्रियो, जब हमरे अन्य जाति रहे, जब हमें परमेश्वर का सच्चाई के नहीं जान रहे, से बेला से हमरे का करे के रहे कि वो गूंगी मूर्ति कर पीछे चले के रहे। जे जैसन ओके चला के, उसी प्रकार हमरे भी चले के रहे ना। वो बोले के सकेल ना, देखे सकेला न, सुने के सकेला। लेकिन जब हमें अन्य जाति रही तो हमरे का करे के रहे? हमरे उसी प्रकार चले के जैसन वो मूर्ति कर पीछे ओके चलाए के रहन। मोर प्रियो, लेकिन परमेश्वर हमरे के का करलक? उस जगह से अलग करलक। परमेश्वर हमरे के चुनलक, हमरे के अलग करलक। लेकिन आज भी हमरे का होए के लगी, परमेश्वर के सच्चाई के जानते हुए भी हमरे से हमार जीवन के किसन व्यतीत करती, जिसन हमार पहले का समय, जब हमें अन्य जाति रही, उस समय जिस प्रकार हमें मूर्ति के पीछे चले के रही, जिस प्रकार हमें मेला मन घूमे के रही, जिस प्रकार हमरे ऑर्केस्ट्रा प्रोग्राम मन जाए के रही, जहाँ परमेश्वर के महिमा नहीं होवेला, उस जगह में जाए के रही। काली कि उस समय हमरे अन्य जाति रही। लेकिन परमेश्वर के वचन हमरे की का कहेला? तोहरे ज्योति का संतान है का कहेला। परमेश्वर हमें के ज्योति का संतान बना है। जब हमरे इफिसी कर किताब 5 अध्याय कर 8 में देखिला, "क्योंकि तुम तो पहले अंधकार थे, परंतु अब प्रभु में ज्योति हो, अर्थात ज्योति के संतान के समान चलो।" हालेलुया। मोर प्रियो, परमेश्वर के वचन का कहला? पहले तोहरे अंधकार में रहा, लेकिन एखन तोहरे ज्योति का संतान का और तोहरे उ ज्योति कर संतान का, तो उ ज्योति का लक्ष्य हमरे के का करे का है? चले का है। पहले हमरे अंधकार में रही, लेकिन प्रभु यीशु मसीह हमरे के ज्योति में लानलक, तो हमरे कर चल चलन का होवे चाहिए? ज्योति कर नहीं होवे के चाहिए ना, कि जिसन अंधकार में रहे, उसी प्रकार हमार जीवन नहीं होवे के चाहिए। काली की एक जरिए से का होवेल? परमेश्वर कर नाम कर बदनाम होवेला, परमेश्वर कर सच्चाई कर महिमा, प्रशंसा नहीं होवेला, बल्कि झूठा देवी देवता, झूठा ईश्वर कर का होवेला? प्रशंसा होवेला। जब हमरे उस चीज में इन्वॉल्व होवेला। मैं विशेष करके सावधान करके चाहन, काहे कि परमेश्वर के वचन हमें के जे सिखाएला, ओकर अनुसार में कहे के लिए चाहन कि परमेश्वर उस जगह जाए से प्रसन्न नहीं होवेला जहाँ से परमेश्वर के महिमा नहीं होवेला और जहाँ से परमेश्वर कर उपासना नहीं होवेला। परमेश्वर उस जगह जाए से प्रसन्न नहीं होवेला जहाँ देवी देवता, मूर्ति पूजा होवेला। परमेश्वर उसी जगह जाए से प्रसन्न होवेला जहाँ परमेश्वर के महिमा होवेला, जहाँ परमेश्वर कर बेटा बेटी मन एक साथ मिल के पवित्रता के साथ परमेश्वर के महिमा करेना। कहाँ उस जगह जाल से हमर मन शुद्ध रहेला? कहाँ हम उस जगह जाल से हमरे के भीतर से एक खुशीपन उत्पन्न होवेला? नहीं मोर प्रियो, हमरो उस जगह जाल खुशी लागे, लेकिन जे खुशी मसीह यीशु कर साथ या मसीह यीशु के पास जाके मिलेला या विश्वासी भाई या बहन ठिन जाके मिलेला, वो खुशी और आनंद उस जगह जाके नहीं मिलेला। से चलते हमरे के एखन जे समय आवे के लेके, विशेष करके मैं कहे के लिए चाहन वो पास्टर मन के, वो लीडर मन के, वो सेवा चलाए के ला अगुआ मन के, मैं कहे के लिए चाहना कि इसन पूजा का समय में या कोनो भी सन प्रोग्राम होवेला, ओसन समय में जहाँ अन्य जाति कर हो, अन्य जाति मन कर देवी देवता के पूजा होवेला, जब ओसन समय मनावेला, तो ओसन समय में हमरे के का करे का है कि अपन कलिसिया में प्रोग्राम रखे का है। उपास प्रार्थना हो या कोनो यूथ मीटिंग या संडे स्कूल का प्रोग्राम हो या महिला मन का सेवकाई हो, उस समय हमरे के हर एक विश्वासी के का करे का है? सेवकाई के लागिन हमरे के बिजी रखे का है। जब उस प्रकार बिजी रहबन तो मन कभी भी घूमे के लागिन नहीं जाबन। लेकिन हमरे का करेला, हे छुट्टी है, तोहरे चल जावा के हमरे भी एगो उमन के फ्री देवीला। हमरे चर्च में संगति नहीं रखिला, चर्च में हमरे कोनो प्रोग्राम नहीं रखिला या उपवास प्रार्थना नहीं रखिला। इस समय में हमरे के से क्या करे का है? अगुआ मन के, पास्टर मन के, संचालक मन के चर्च में कुछ न कुछ प्रोग्राम रखे का है, जेकर कारण से विश्वासी मन उस चीज में, उ मूर्ति पूजा में या उ मेला मन में, उ ऑलगोस्टर प्रोग्राम ले इन्वॉल्व ना हो। काले कि परमेश्वर के वचन हमरे के खुल के बताएला। जब हमरे पहला पत्रस का किताब 2:16 में दिखेला, तोरे अपने आप के स्वतंत्रता जाना, लेकिन ये स्वतंत्रता तोहर बुराई के लागी ना हो, बल्कि तोहरे परमेश्वर का दास समझ के चला कहेला। परमेश्वर हमें के स्वतंत्रता दो है, घूमे पाप ना लाए, घूमे पाप ना लाए। लेकिन परमेश्वर के वचन का कहे? हमें के परमेश्वर स्वतंत्र दे है, इस स्वतंत्रता के हमरे के बुराई कर लागिन करेक न के। पहले हमरे जब अनजान रही, उस समय हमने जिसनो चाल ली, उस समय हमरे जे कुछ भी कर ली, हमरे ओलगेस्टर गेली, मूर्ति पूजा गेली, मेला गेली, फिल्म गाना मन में नाचली, फिल्म गाना मन के गाली हुई। लेकिन जब यीशु मसीह हमें के ज्योति के संतान बना है, तो हमरे के चे का करे का है? ये सारी चीज़ के हमरे के इग्नोर करे का है, अनदेखा करे का है। यीशु मसीह परमेश्वर पिता हमें के स्वतंत्र दे है ओकर महिमा करे के लागिन, ना कि बुरा काम करे के लागिन। हमरे के परमेश्वर का दास है के हमरे के परमेश्वर का छुआ पुता है कि हमरे के चाले का है। वचन में हमरे फिर से देखो, मैं पढ़े के लिए चाहूँ रोमी 12 अध्याय कर 2 पद। एकर में इस प्रकार कहेला, "इस संसार के सदृश ना बनो, परंतु तुम्हारे मन के नए हो जाने से तुम्हारा चाल चलन भी बदलता जाए, जिससे तुम परमेश्वर की भली और बहुत ही और सिद्ध इच्छा अनुभव से मालूम करते रहो।" परमेश्वर के वचन का कहेला? जब हमरे रोमी की किताब में देखिला, पौलुस एकर में लिखेला कि तोहरे इस संसार का सदस्य ना बना कहेला। संसार में हमरे आहे, लेकिन इस संसार कर लखे हमरे के होवे नखे। जिस प्रकार मसीह यीशु हमरे के अंधकार में से ज्योति में लानलक, जिस प्रकार प्रभु यीशु मसीह हमरे के इस संसार से अलग करलक, तो हमरे के इस संसार कर सदस्य बने के नखे, बल्कि जिस प्रकार यीशु मसीह हमरे के अलग के, जिस प्रकार हमरे के यीशु मसीह ज्योति का संतान बना है, तो हमर चल चलन एक ज्योति कर लखे होवे के चाहिए। जहाँ अन्य जाति जाए, उसी जगह जाके अगर हमरे भी नाचो गाओ, तो अन्य जाति और मसीह जन में का फर्क रहे? का फर्क रहे? कोनो अंतर नहीं रहे, काहे कि हमें सच्चाई के जन के भी हमरे उसी जगह जाते। मैं एक उदाहरण देख ले चाहूँ ना। जब हमरे छिगरी का छुआ या भेड़ का छुआ के अगर हमने कादो में गिराए दो, हाले उ भेड़ कर बच्चा या छिगरी कर बच्चा का करी? में करी, उ चिल्लाई, काहे कि उ किचड़ के पसंद नहीं करेला। लेकिन जब उसी जगह हमें अगर सुअर का छुआ के कादो में गिराए दो, तो कभी भी होई होई या उगो नहीं चिल्लाई, काहे कि सुअर के से का पसंद लगेला? कादो, किचड़, गंदगी पसंद लगेला। और छिगरी का छुआ या भेड़ का छुआ के एक साफ सुथर जगह पसंद लगेला। अगर हमरे भी आइज उसी प्रकार चलो थी, तो आइज भी हमारा जीवन से कहाँ है? वो गंदगी में है, वो किचड़ में है। यीशु मसीह हमें के आज़ादी दे, लेकिन आज हमरे आज़ादी में नखी, बल्कि हम संसार कर बंधन में पड़ले है। हमें ज्योति का संतान नहीं कहलाते, काहे कि हमरे आइज भी उसी प्रकार हमरे जीवन जियो थे। मोर प्रियो, पौलुस खुल के कहला कि तोहरे इस संसार का सदस्य ना बना, बल्कि तोहर मन कर नया हो जाए से तोहर चल चलन भी बदलता जाए कहला। हमर मन कर नया होवे से का होवे से हमर चल चलन, हमर स्वभाव, हमर चरित्र बदले के चाहिए। हमर चल चलन, हमर स्वभाव परमेश्वर कर सच्चाई के जाने के साथ बदलेगा है। मोर प्रियो, मैं के खुद दुख देख नहीं चाहूँ, लेकिन परमेश्वर का वचन जे बतायल, जे सिखायल, वही शिक्षा के मैं तोहरे के देवत हूँ कि हमरे के सबके के परमेश्वर के भाई मानते हमरे के चले का है। जब हम इस प्रकार चलो, तो हमरे के जाने सक मन कि ई मसीह कर बेटा है के ई मसीह कर बेटी है के। जिस प्रकार बहुत बेर का करे ना अन्य जाति मन हमरे के बदनाम करे ना, हमरे के बहुत किस्म कर कहें, लेकिन परमेश्वर का वचन पहला पत्रस 2:12 में का कहेला? अन्य जातियों में तुम्हारा चाल चलन भला हो, ताकि जिन जिन बातों में वे तुम्हें कुकर्मी जनकर बदनाम करते हैं, वे तुम्हारे भले कामों को देखकर उन्हीं के कारण कृपा दृष्टि के दिन परमेश्वर की महिमा करे। अन्य जातियों में तुम्हारा चल चलन भला हो कहेला। हमार चल चलन के अन्य जाति मन कर बीच में का करे का है? अपन चल चलन के हमरे के एक अच्छा रखे का है, एक गवाही रखे का है कि अन्य जाति उंगली उठा ना सको। जब हमरे इस प्रकार करो, तो उ मन एक दिन परमेश्वर कर महिमा के, परमेश्वर के मन का करबन, कृपा दृष्टि का दिन परमेश्वर को महिमा करबन कहेला। जब हमार चल चलन एक सही रहे, एक गवाही रहे, तो अन्य जाति भी एक दिन परमेश्वर कर उमन महिमा करबन। लेकिन हमर चल चलन, हमर जीवन चरित्र सही नहीं रहे, जिस प्रकार संसार के लोग चले ना, उसी प्रकार हमरे भी चलो, तो वो गवाही जीवन नहीं रही। तो उसन में अन्य जाति और मसीह में कोनो भी अंतर नहीं रहे। परमेश्वर घूमे से मना नहीं करे, परमेश्वर हमें क्या आज़ादी दे है कि हमरे अपन इच्छा से करो। का हमरे दुर्गा पूजा या मेला जाप या ऑर्केस्ट्रा प्रोग्राम जाप हल एकल हमरे के खुशी लगी नहीं। प्रियो, घूमे के लागिन बहुत सारे जगह है, हमरे उसन जगह में जाए के घूमे सकेला जिस जगह में इस प्रकार का चीज़ नहीं हुएला। देखे कोनो ऐसा बहुत सारे ऐसा जगह मन है देखे जा सकेला, या अपन परिवार के साथ में घर में रह के ऐसा समय में हमरे के प्रार्थना रखे का है, उपवास बैठे का है, या घर में कोनो छोटा सा प्रोग्राम करे का है। अगर चर्च में प्रोग्राम रखल जाते तो और भी बहुत ही बड़का बात है के, बहुत ही खुशी कर बात है के। लेकिन हमरे सोचिल कि मुझे को उस जगह घूमे जब वो हले एकल मुझे खुशी लगी। मोर प्रियो, उस जगह में बहुत सारे बुराई काम ही होवेला और सबसे ज़्यादा परमेश्वर के विरोध में, परमेश्वर के अगेंस्ट में होवेला। से चलते। हमरे के एकर द्वारा हमरे कहाँ सीखे सकेला, हमर जीवन में कौन सा बात तुम्हें के लागू करे का है। और चल चलन से परमेश्वर का बदनाम नहीं होवे के चाहिए और हमर जीवन चरित्र परमेश्वर का महिमा कर लागिन होवे के चाहिए। हमर जीवन चरित्र परमेश्वर का महिमा कर लागिन होवे के चाहिए, ना कि संसार। हमरे इस प्रकार सोचिला, का मैं हुआ घूमे के जाबो, हल्का में पाप करथो, गलत करथो। मोर प्रिय, घूमे जाक में पाप नखे, घूमे जाक में पाप नखे, लेकिन जे जगह जाती का उस जगह जाए से परमेश्वर खुशी होवेल और उस जगह जाल से का हमर कोनो फायदा होत है? क्या आत्मिक जीवन में कोनो बढ़ोतरी होत है जब हमरे उस जगह में जइल हले जहाँ मूर्ति पूजा, रिज रंग, ऑर्केस्ट्रा, शारीरिक या सेकुलर गाना मन जहाँ बजाए ना, उस जगह जाके का हमर स्पिरिचुअल लाइफ बढ़ोत है और का उस जगह जाए के हमरे परमेश्वर करीब ओकर साथ अच्छा रिश्ता होत है? नहीं। उस जगह जाए के हमर जीवन और हमर आत्मिक जीवन नष्ट होए थे और हमें परमेश्वर से दूर जाए के लगी। परमेश्वर घूमे से मना नहीं करेला, लेकिन परमेश्वर इस संसार में बहुत सारे जगह बना है घूमे के लगिन, हमार लगिन विश्वासी मन के दे है, उमर से संगति रखे के लगिन। हमने की सोचे का है कि परमेश्वर के का पसंद है, परमेश्वर के का पसंद है। जिस प्रकार हमने देखे सकीला इफिसी कर किताब 5 अध्याय कर 10 में, "और या परखो कि प्रभु को क्या भाता है", और या परखो कि प्रभु को क्या भाता है। हमरे के परखे का है कि परमेश्वर के ओ प्रभु यीशु मसीह के का पसंद है। परमेश्वर हमारे जीवन से का चाहेला, हमरे के कौन सा जगह जाए के चाहिए, कौन सा जगह नहीं जाए के चाहिए, ये हमरे के परखे का है कि प्रभु मोर जीवन से का चाहेला। परमेश्वर जे चीज से प्रसन्न होवेला, परमेश्वर जे चीज से खुशी होवेला, वो चीज के हमरे के करे का है। पवित्र शास्त्र बाइबल जे बताल, ओकर अनुसार हमें के चले का है। जे बात नखे, वो चीज के हमरे के करे के नखे। काल की मूर्ति पूजा से परमेश्वर का करेला? घृणा करेला। परमेश्वर क्रोधित होवेला और उसन जगह में हमरे के इन्वॉल्व होवे के नखे। तो मोर प्रियो, हमरे के यही सोचे का है कि परमेश्वर का चाहेला, परमेश्वर कौन सा चीज से प्रसन्न होएला, उस चीज के हमरे के फर्स्ट प्रथम सोचे का है। और हमरे के ई बात सोचे का है कि हमर चल चलन अन्य जाति में का है। का आज भी मैं अन्य जाति का लक्ष्य जियत हो कि अन्य जाति कर बीच में मोर गवाह है? इस चीज का हमरे के देखे का है और हमर जीवन से परमेश्वर कर महिमा हो, वो बात के हमके ध्यान करे का है और परमेश्वर का भाई मानते हमें के चले का है। हमरे के उसी चीज की ओर हमरे के आगे बढ़े का है जिस चीज से परमेश्वर प्रसन्न होवेल और खुशी होवेला। मैं विश्वास करूँ कि आज कर इस टीचिंग के द्वारा तोरे समझे सकला कि हमरे के विश्वासी जन के सावधान रहे का है और इस संसार का लखे बने के नखे। तो परमेश्वर हर एक के आशीष करो। फिर से एक बार सबके के जय मसीह।